संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है दिनू सीजी व्लॉग में। आज हमन जात हन चिराजाम खाए बर, जेकर तैयारी मोंटी कर चुके हे। का करबो तेला आप मन ला देखात हूँ। मोंटी, का का खाना है, का नहीं खाना है, तेला बताइए, जल्दी बता मोंटी। हमन पानी बॉटल धरे हन, चिराजाम खाए के बाद हम बहुत प्यास लगथे। हाँ। ओकर सेती हमन पानी बॉटल धरे हन, हाँ। और झिल्ली धरे हन, झिल्ली चिराजाम लाबो, हाँ। नमक मिर्चा संग खाबो अच्छा से। त नमक मिर्चा कोन पकड़ही? टीनू हो? ते पकड़बे? टीनू पकड़ही। अब मैं नमक मिर्चा बर जात हूँ संगवारी हो। अब मोर बर त्रिशा पानी लाइस, मैं पानी पियत हूँ। पानी पिए के बाद जाबो त्रिशा से पानी लास मोर बर। हाथ धोस कि नहीं धोस? धो। अउ वानी घलो जाही हमर साथ, हमर गैंग में वानी शामिल होहे। अउ टीनू हा कैमरा पकड़ही। अउ मैं पेड़ में चढ़ के आमा नहीं, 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 आमा नहीं, नहीं, नहीं। चिराजाम बे। चिराजाम गिराहूँ। हाँ। मैं पेड़ में चढ़ के एमन सबो बिनइया रही। अन बिन बुनाई के घर में आबो, त नमक मिर्चा नून सन पानी में बोर के खाबो, बाबा। Oh my God, Kerala खारी मजा हेड। चलो। ओ भाई रे, हमन चिराजाम खाए जात हन। हमन कहाँ जात हन? हमन कहाँ जात हन? चिराजाम खाए बर। चलो। कहाँ जात हन? कति जाबो? हमन खेत तरी जाबो। चलो। नरवा। चलो। संगवारी हो, हमर ग्रुप में एक झन शामिल हो गए, मेघू, मैंगो का टिंगो। अब हमन सब झन जाबो। मेघा टेंगा टेंगा। हमर ग्रुप में अतका झन हो गए, तो डंडा जुगाड़त मोंटी है, डंडा ल पकड़बो। अब इधर से हम लोग जाएंगे पानी बॉटल के साथ। टेंगा है, टेंगा। वहाँ ते बीच खार में जाबो। अच्छा। संगवारी हो मोंटी। हमन अभी जात हन चिराजाम बर, हमन जात जात गाना गा गा गात खात खाबो। आई, अभी हम चिराजाम के पेड़ कर पहुंचने वाला हन। ते का गाना गात रहिते? गाना ल गाना, का गाना गात रहिते तेला? भाजी टोरे ला आबे वो, हमर गांव के चिराजाम पेड़ कर। नहीं, वैसे नहीं गा। चिराजाम टोरे ला आबे वो, हमर गांव के नरवा के तीर में, हमर गांव के नरवा पार में। घंटा। संगवारी हो, हमन पहुंच गए हन चिराजाम के पेड़। कोन है? मेघा। इधर वो चिराजाम खा रहा है, देख सकते हो चिराजाम कई पाके हैं, कई फरे हैं। पूरा पेड़ में चघत बेंदरा, इतना मारहूं तोला। ले नहीं, चढ़ा ना। रुक, उतर तो, उतर। पेड़ ना है। पेड़ में चघ गया लटके। वाह, यहाँ पेड़ लगाओ। हो, यहाँ बेंदरा चघे हे रे, चिराजाम पेड़ में। ऐसा लगन। अब यहाँ बेंदरी मन बिनत हे। आय, चिराजाम वाली हा। काय करत हे? बैठे हन, चिराजाम खा। हाँ। अब हाथ बेंदरा कति कति चघ गे। देखो, हमन जामुन ऐसी कैसी होई। देखो, कई बड़े लाल लाल। संगवारी हो, ये मन झपटी करत हे, पहला निहारथों त मोंटी ओती गिराथे, तहन कइसे झपटी करथे, देखबे। ए ले, ले, ले। छोड़ा थो। हाँ, ये दे, दे। यहाँ बेंदरा आ गे हे, अउ बेंदरा कइसे खावत तिल्ले। बोल। उप। ये साला बेंदरा। हम लोग सब चिरईजाम खाने आए हैं। हाँ, अभी जीभ रच गया है। देखो ये जीभ रच, संगवारी हो, ये हरे चिरईजाम, जो कि चिरईजाम हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस है, जो कि मौसमी में होथे, मौसम में आथे। और ये पानी गिरथे तो मीठ हो जाथे जी। हाँ, पानी गिरथे तो मीठ हो जाथे जी। और आप मन भी खाओ यार, आप मन के डहर एकदम मस्त होही। तो फिर देखो पेड़, चिरईजाम के पेड़ इसने रहिथे। अब आप मन जानत हो, अपन सब गांव के एरिया के और कुछ कुछ शहर एरिया को। तो आओ, एदवानी बिनत हे। अरे हाँ, मैं हाँ मोंटी, मैं ही कहे होता भाई से मन हा, नहीं तो कोई नहीं आ रहिस। जी सर। तो चलो अब घर चलथन, अब घर जाए के बाद आराम से। फाइनल हमर मन के चिरईजाम देख सकथो, ये दे अउ ये दे, अभी धोबई चलत हे। अब ओकर बाद फिर घर जाबो, घर में जाके खाबो। मंगाई भी चला दिनू।